एगो राजा हलन। सुन लो। त राजा हलन ना, त राजा के 3 गो बेटी हलन। अब बेटी 3 गो रहा ना भाई, बेचारा के एगो बेटा हले। त बेटी 3 गो हलन, त तीनों बेटिया के राजा साहब बोलाइलन कि हमरा देखे कि तीनों बेटिया कितना माने। हम तो सबके माने, माई बाप तो रहा है तो भाई बाल बच्चा सबके तो एक नियन माना है, लेकिन बाल बच्चा तो सब एक नियन नहीं माना है। तो सोचे के बात है ये है। तो तीनों बेटी के बोलाइलन, तीनों बेटी के बोला के तो पहले बोलेलन बड़की के कि ये बेटी जे हम तो तोरा इतना माने, हमरा तो कितना माना है। तो कल के पापा कि हम तो बहुत मानते हैं, ऐसा बात तो नहीं है। बड़की तो कहल के कि हम मानते हैं। तो कहलक ठीक ठीक हो। तो फिर एगो मंझली को बोलेला कि ए बेटा तू आओ। तो ओकरा से पूछलन कि ए बेटा जे बड़की तो खूब मानो हो, तू कितना माना है। तो कि हम तो पापा जान से ज़्यादा तुमको मानते हैं, जे जान से ज़्यादा मानते हैं, मंझली बेटिया कहल के। तो फिर बोलेलक छोटकी बेटिया के कि अब 2 गो तो फैसला हो गया, तीसरका के बोलबई। ऊ कोची कहे है, तीसरका हलखिन कैसन ऐसन खुशबू नियन हमर। सुन लो, दिल के सच्चा हखिन, ऐसन बात ना है। तो ऐसन हलखिन तो बोलेलखिन के बेटी जे 2 गो से तो पूछ ले लियो, तू कितना माना है। तो छोटकी बेटिया कहल के कि बा पापा जी आपके तो हम नमक बराबर मानते हैं। सुन लो, कौची कहल के नमक बराबर मानते हैं। सुन लो, नीमक तो साला के सस्ता है, ये सस्ता है ये है। तो कहल कि हम सबके इतना माना ही, आ देख तो ये बेटी हमरा कहल कि नीमक बराबर माना ये तोरा। तो राजा साहब के बहन जानो सोचे में थोड़ा सा हो गई मिस्टेक। कैसे हो गई कि नीमक बराबर तो वो अच्छा हुआ कि नीमक केकरो सीधा उधा दे भाट फकीर चाहे पंडित जी के केकरो तो नीमक देवल जाए तो नीमक के शरीयत रहा ना कम से कम। तो वो तो सब से अच्छा कहा, तीनों दोनों बेटिया से बढ़िया। तो कहलक राजा साहब ना कि जे हमरा नीमक बराबर माने है, जे 2 गो के शादी करम अच्छा घर में, आ एगो के करम अंधरा लंगड़ा से। तो बेचारी सोचलक कि भाई ठीक है, हाँ नीमक बराबर माने जकरा कि अंधरा लंगड़ा से करम। तो 2 गो के कैलक नीमन से, बड़की के कैलक, मंझली के कैलक, आ छोटकी के कहलक ना गांव में कार्ड उर्ड छपा दिलक। आ छपा के कहलक कि एकरा हम अंधरा लंगड़ा जहाँ भी मिले के जाओ, हाँ कोढ़िया, ओकरे से हम एकरा शादी करम। तो जैते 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 एगो चौराहा पर हल, बेचारी तो हल शिव गुरु के पुजारी शिष्या हल, पुजारी हल। तो शिव गुरु सोचलन कि देख तो दोनों के बेटिया कल के अच्छा से, तो एगो के कह ले तो हम ही अंधरा लंगड़ा होके चौराहा पर बैठ जाही। जे शिव गुरु बैठ गेलन, तब बैठ गेलन तो आल तो एगो बोला के ले गेल। कहलक हल कि जे अंधरा लंगड़ा के बोला के लेबा ना, ओकरा हम आधा राजपाट देव। तो बेचारा कहल के कि लेके गेले। तो वो अंधरा के लेके तो अंधरे से ओकरा शादी कैलन। तो बेचारी तो, हाँ छोटकी बेटिया के तो ससुराल चल गेल। तो एगो बेटवा बचल। तो बेटवा के शादी जब करे लगल तो कार्ड छपाओ तो सभी न्योता दे है ना। तो बेचारी बड़कियो ही दिल के राजा साहब, छोटकियो ही दिल के, मंझलियो ही दिल के, सबके दिल के। तो छोटकियो ही हजाम भेजिलखिन ठाकुर नेता लेके। ठाकुर पहले के जमाना में जा हले ना, अब ना जा है, लेकिन पहले के जमाना में ठाकुर जा हले, कितनो न दूर रहे लेकिन ठाकुर जा रहे। अब तो एगो मोबाइल से कल घुरा देबू, हाँ हमरा ही न्योता हवा चली है, चाहे फलना दिन के ही चल हवा। पहले ठाकुर जा हलन, जे ठाकुर कहलन ना, ठाकुर कहलन कि जे जैते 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 चल कि कहाँ अंधरा लंगड़ा के मकान है भाई। तो गेल तो देखे कि बड़का गो एकदम छोटकी बेटिया ही एकदम शीश महल। गेलन तो केमाड़ी ढुकैलन, ए मैया खोला केमाड़ी। तो हाँ अलन तो कि शादी हवा भाई के, जे तोरा बुलाहट हवा। बेचारी नहरा के परिवार कोई भी आवे, छोटा आवे बड़ा आवे, कोई भी बोलावा है ना, नैहर के परिवार पर ऐसो आदमी के ज्यादा ममता रहा है। सुन लो, ता बोलैलक कि हाँ भाई आवा ना। तो बेचारी गेल, काट देलक हजमा, काट देलक तो ओकरा गोड़ धोबेला पानी देलक। कौची में, तो सोने के लोटा में। सुन लो, सोना के लोटा में पानी देलक, बेचारा गोड़ धोलक है। फिर सांझ होल तो ओकरा फिर खाए ला भोजन देलक। तो कोई द्वारी पर जीव तो भोजन करबैती ना हो।
ता ओकरा भोजन देलक, तो भोजन भी देलक, तो ओकरा सोने के थारी में देलक। हाँ, आ रात भर सुतैलक, आ बिहने विदा ओकरा दे लेके पैसा कौड़ी लेके कैलक। बिहने बेचारा न्योता पे हानि दे के तो चलल। ता पूरा रतिया के सुतल ना, तो पूरा एकदम एसी कूलर पूरा ओकरा लगल हल। मने भगवान के दरबार लगो कि हम, हाँ झोपड़ी में हल, और लगे कि हम महल में सुतली, शीश महल में। तब बेचारी बिहने विदा अलन, हजाम अलन, तो अलन तो राजा साहब पर नजर पर कि न्योता देला हमर उ बेटिया छोटकी, ताकि हाँ सब ही दे दिलुआ, जे छोटकियो ही दिलुआ। सुन लू, तो छोटकियो ही दिलक न्योता। तो फिर राजा साहब कहलन, राजा साहब से हाजमा कोची कहलक कि देखा ना लगाबे ना, ता दिलक ना हजमा। ता बेचारा सीधा दिल के आदमी हालाक ठाकुर जी जे लोटवा या थरीवा राजा साहब के देखा देलक कि देखा ना दान दहेज में हमरा यही लोटवा थरीवा तोर बेटी दिलखुना, जो तो बहुत बढ़िया घर में हलखुन, एकदम सुतलियो तो लगो के स्वर्ग में हियो, एकदम पूरा एकदम शीश महल हो, कूलर पंखा पूरा लगल हले उनका ही, तो कोई न हल जैसन तोर बेटी ही हलो। तो राजा साहब का सोचलन लोभी से, सुनिया माई बाप एगा वो कैसन होबे, लोभी होबे माइयो बाप। कहल कि आए ठाकुर के कहलन कि ना तोरा ना दिलखुन, हा लोटवा छिपा बेटिया हमरा दिलक है, जे तू हमरा दे दा। लोभी हो गलन राजा साहब। सोना के थारी देखलन, सोना के लोटा देखलन, तो कहलन कि ना तोरा ना दिलखुन, हमरा दिलखिन, जे लावा। बेचारा सीधा आदमी दे दिलक। तब शादी ब्याह में सब कोई आवे है ना, तो सब कोई बड़कियो बेटी आयल, मंझलियो बेटी आयल, आ छोटकी बेटिया काहे तो शंकर जी के तो है हलन। दिन में हो जा हलन एथी, आ रात के, हाँ आ रात के हो जाला शीश महल। शंकर भगवान अपना रूप में आ जा हलन, तो अपना खुशी से रहल। तो सब कोई आयल, तो उसी छोटकियो बेटिया आयल। तो छोटकी बेटिया के तो भाई अंधरा लंगड़ा से करबे के लखल बियाह। तो शंकर भगवान के शंकर भगवान नहलखिन, तो वो अपना एगो रूम में छोटकी दमदा के रख दिलक, छोटका दमदा के, हाँ कि ओकरा बंद कर दा। सबको आवत हित नाता से देखत तो दूसत ना, हाँ लंगड़े अंधरा के बियाह किल के राजा साहब होके आ दुनू दमदा अइले। सुन लू, ता दुनू दमदा अइली ना, ता सब कोई टोला मोहल्ला के ना कहबू कि राजा साहब के दूगो दमदा के देखिए, एगो दमदा कहाँ आखिन ना देखिए। ता शंकर भगवान से वो बेचारी कहलक कि पैसा ना कौड़ी देला हा, जे कोई विध व्यवहार हो तो हम काउची करम, दान दहेज हमहू देम ना भाई, सबके जैसे दहियो से। तो दान दहेज कैसे हम दान दहेज देम, सुन लो। तो दान दहेज देवेला फिर बेचारा कहलक। तो शंकर भगवान कौची कहलन कि सुना ना, जे शादी ब्याह विध होतबा ना, तो इतना गो शंकर भगवान कारखा हड़िया देलन। तो हड़िया देलन कि जे कोई विध होतो ना, तो वही जाके तू पटक दिया। तो कोई विध होवे, हरदी कलसा होवे, मड़वा मटकर होवे, मने चुमाना होवे, तो वही बेचारी कड़खा हड़िया पटक देलक। तो पटके ने तो ओकर सोना चांदी एकदम खूब हो जाए, हीरा मोती। तो सब कोई कहे कि बाप रे कौची राजा साहब के है बेटिया के कि करिया हड़िया पटका है, या हो जाए सोना चांदी हीरा मोती, कैसे हो जाए भाई हीरा मोती। तो सुनो ना चाची, सुनहु ना, आए देखिए दुनिया में कैसन कैसन लीला हुआ है। शिव गुरु तो सब अपने हकिन। आए आ देखो एगो हमार चाची सलमान खान बनल हकिन, आ रहलखिन चश्मा लगैले, कितना सुंदर। हाँ चाची बैठा। ता सुन लू, तो सोना चांदी हो गए, सोना चांदी हो गए ना। ता फिर का कैलन कि जे चुमाना उमाना होवे लगल, सब चीज होवे लगल। तो सबको कि छोटका दमदा कहाँ हो, बोलाहू ना। सब कोई दूसरे उसे लगल राजा साहब के आओ कुछ पूरा दूसरे करे लगल। ता फिर बेटिया छोटकी सोचलक कि आई शंकर भगवान सब कोई तो देखा रहे अपना, जे अब इतना हमरा बेइज्जती करे बा, जे अपना रूम में कम से रूप में धीरे धीरे आवा। सुन लू, तो शंकर भगवान सोचलन कि बात तो सही कह रहे भाई, अब तो ना हम जाइए अपना रूप में, ता कैसे हुआ। जे बेचारा अपना रूप में धीरे धीरे
शंकर भगवान जैसे जैसे घरवा से निकलन ना उसे उसे एकदम राजकुमार एकदम हो गलन, खूब सुंदर राजकुमार। सुन लो तो राजकुमार हो गलन तो सब कोई दुनू दमदा के छोड़ दिलक आ सब जितना भीड़ लगे लगल छोट के दमदा के देखे लगल। बाप रे कितना सुंदर राजा साहब के काले के अंदरा लंगड़ा से कर दिल के था, कितना सुंदर हखिन दमाद है जे राजकुमार हो गलन। तब यही कहल जा है कि माई बाप बाल बच्चा के एक नियन देखे लेकिन बाल बच्चा माई बाप के एक नियन ना देखे। प्रेम से बोला हर हर महादेव की जय, मैया भवानी की जय। चारी कौची कहे लगल गौरा, अरे ले ले चला सी बाते नौलो का बाजे हिया कोई ना हमारा, ले ले चला से बाते नौलो का बाजे हिया कोई ना हमारा, नहीं ये पापा जी के बेटिया जी, नहीं पापा जी हमारा, नहीं ये पापा जी के बेटिया जी, नहीं पापा जी हमारा, पोलाना पोसाना पालना के नाताबाजी हखिन पापा जी हमारा, पोसाला पालन के नाताबा जी हखिन पापा जी हमारा, ले ले चाला से बाते नौलो का बा जे हिया कोई ना हमारा, ले ले चाला से बाते नौलो का बा जे हिया कोई ना, अरे नाही मम्मी जी के बेटिया जे नाहन मम्मी जी हमारा, नाही मम्मी जी के बेटिया मम्मी जी हमारा, दूधावा पीला वाला के नातावा जी हाथिन मम्मी जी हमारा, दूधावा पीला वाला के नातावा जी हाकिन मम्मी जी हमारा, नाही स्वामी जी के पतानी हमारा, सिंदूरा दिहाला का के नातावा जी हाकिन स्वामी जी हमारा, ले ले चाला सी बाते नौलो कावा जे हिया कोई ना हमारा, ले ले चाला सी बाते नौलो कावा जी हिया कोई ना मार, नाही भैया जी के बाई ने जे नान भैया जी हमारा, नाही भैया जी के बाई ने जे नाहन भैया जी हमारा, राखिया बान्हाला का के नातावा जे हाथिन भैया जी हमारा, न राखिया बांधाला का के नातावा जे हाकिन भैया जी, अरे ले ले चाला सी बाते नौलो काबा जे हिया कोई ना हमारा, ले ले चाला सी बाते नौलो काबा कोई ना हमारा, नाही गोरो भाई के भाई निजे नाहन गोरो भाई हमारा, नाही गोरो भाई के बहिनी जी नाहन गोरो भाई हमारा, चारा चाकारा लका के नातावा जे हाखिन डौले भाई हमारा, चारा चाकारा लका के नातावा जे हाखिन रामदेव भैया हमारा, ले ले चाला से बाते नौलो काबा जे हिया कोई ना हमारा, ले ले चाला से बाते नौलो काबा जे हिया कोई ना हमार। कोई रहा है बहन आजकल के जमाना में हरा हरा बहन।